जी नाज़रीन कराम मुंग सरा द प्रोग्राम पावलने बरख के मौजूद दे द जामे सुबहानी रिजवी मुदरिस और द जामे मस्जिद ख्वाजा खेल खरके खतीब पेशमाम हज़रतुल्लामा मौलाना मुफ्ती एजाज अहमद चिश्ती साबरी चाहुई बा द प्रोग्राम पदे अवलने बरख के द रमज़ान मुबारक शरीफ द तैयारी पे हवाले सरा खैस्ता खुंदवर खबरी की नुराजे ची द अल्लामा साहब द खैस्ता खुंदवर खबर वो औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि वलिय्यिहि अस्सलातु वस्सलामु अला नबिय्यिहि व अला आलिहि व अस्हाबिहिल मुतअद्दिबीन बिआदाबिहि अम्मा बादु फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद शहरु रमज़ानल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल क़ुरआन। मुअज़्ज़िज़ीन हज़रात, वाजिबुल क़द्र एहतराम संग चे मंग तासो पदी खबर बांदी आगाहियो खबरियो चे द रमज़ानुल मुबारक म्याश मुबारक अदा और दी सरा इलाहुल आलमीन द तमाम कायनात द पारा द रहमतुन दरवाज़े कोलव की द तमाम इंसानानो द पारा बखुसूसी तोगा बांदी द मुसलमानानो द पारा द रहमत और द खैर अगर दरवाज़ी कोलव की संग च प अहादीस मुबारकों के राज़ी मुख्तलिफ़ रिवायात दी प बाज़ों के राज़ी चे द जन्नत दरवाज़े कोलवशी प बाज़ी के राज़ी चे द आसमान दरवाज़े कोलवशी द जहन्नम दरवाज़े बंदिशी। गरज द टोल खबर न दादे चे मंग पदा के रमज़ानुल मुबारक के दग इलाहुल आलमीन चे मंग बंदिगान यो और दुमरा रहीम और करीम ज़ात दे मंग द अग शुक्रिया अदा को बल्कि प आम तौर बांधे हम द दे रमज़ानुल मुबारक द दे ट्रांसमिशन प वसातत बांधे द खबर तासो ता द रसवल वाड़म चमुंगा प आम रूटीन के हम द अल्लाह सर खपल ताल्लुक़ और खपल लगाव पैदा कूँ च द इलाहुल आलमीन सुमर रहम और करम प बंदिगानो बांधे दे नो बंदा द हागी शुक्रिया यो फ़ीसद न अदा कई और ब्या प दौर हाजिर के हालात दे तरफ तरवान दी चे दखल को ना यकीनन चे मर्ग हेर दे अल्लाह हेर दे कब्र हेर दे सिर्फ पदी बांधी दी चेर जमा दुनिया खशी न दा अगा दा रहमत सबब ब्या द इंसान द पारे न गिरजी दा ब्या द कहर और द आज़ाब सबब गिरजी ज़का चे ता सिर्फ दुनियादारी उकड़ला और दीनदारी दे वन कड़ला रमज़ान दे वन पे जंद कुरान दे वन पे जंद अल्लाह दे वन पे जंदो दीन दे वन पे जंदो इस्लाम दे वन पे जंदो ईमान दे वन पे जंदो हकीकी शे चे कम दे अटल फैसले चे कम दा अगर खुदा आखिरत द पारा दा लका कुरान के अल्लाह फरमाई खलकल मौत वल हयात माँ मर्ग पैदा करे दे और ब्यारुस्त वही माँ जुन पैदा करे दे जुन में दस द पारा पैदा करे दे लियबलुकुम अय्युकुम अहसनु अमला द पारा द दी चे जतासो वो अजमायमा ज पतासो इम्तिहान को मच पतासो के कम खलक खैस्ता अमल कई वरे दी के ढेर अमल नहीं आदई खैस्ता अमल याद आई। रमज़ानुल मुबारक म्याश हम मुख्तसर अदा यानी अल्लाह फरमाई अय्याम मादूदात दसो रज़ अदा नो पदे मुख्तसर वक्त के कम अज़ कम चमुंगा खैस्ता अमालों को यानी द आम रूटीन पशान बदी की ब्या वो नहीं चलिए गो अवल खो पकार दादा जब आम रूटीन के अगा अमालों को संग खलक पर रमज़ानुल मुबारक के कई और द टोल ना अहम खबर दादा चर खपल गेर चापेरा खपल रिश्तेदार खपल गावन खपल कलीवाल अलाक़ादार अगवी वो तपोसई अगवी वो गोरई चरा अगवी तस तकलीफ शता के निश्ता यानी ज चूँ के दा डेर गट प्लेटफॉर्म बांधी लगे मैं खबर कोमा शायद कदा प बाज़ी खल को बांधी खवनी लगी खो जबदागे माजरत वालमा खो अगर अजमा दयो जनाना नवावरे दल चबली जनाना तलैयावा च जमा लुर पेगला शवेदा और आगा बड़ू मिसल बांधी रोजी निसी यानी दा डेरा इमोशनल डेरा द दर्द खबर द जी जमंग द पारा और ब्या खासकर दश्तमन खल को द पारा द मालदार खल को द पारा द माल दौलत खुदे पाक दे खल को सिर्फ दे दी द पारा न दे वर करे चत्ता बस दास तरफ द जान द पारा इस्तेमाल वना ना दा खुदे पाक इम्तिहान ही वरे दयात साथई द खुदे पाक अजमीख के इम्तिहान के जमा द माल दौलत दर को ती गटी संगा और ती बे इस्तेमाले संगा ती लगे संगा नगा जनाना बली जनाना त लगिया द जी जमा लूर बा पुड़ी मिसल बांधी रोजी निसिनो जमन कर से निश्ता
زه په خپل لور د نیا کره لېږم هلته به روجې نیسي. یعنې د غریبۍ د وجې نه د مفلسۍ د وجې نه د کمزورۍ د وجې نه حالانکې هغه خلک مخکې ډېر ښه وو. دا ګوره دا د خدای پاک تقسیم دی، کله په چا باندې ښه راولي کله په چا باندې خراب راولي. خدای پاک امتحان کوي په خلکو باندې. هغې داسې پوزیشن کې چې خلکو ته بیا ورکړه کوله. نن هغې داسې دي چې هغوی د خلکو نه غوښتنه کوي، هغې ما ته ناستې دي، هغې بل ته لاسونه خواره کړي دي. د دې وخت نه مې را پکار ده چې هسې نه زما په دې کړو باندې زما په دې کولو باندې دا کم کردار چې زه ادا کوم هسې نه په دې باندې زما رب خفه شي او زما نه دا هر څه واپس والي. هر څه خو د هغه د طرف نه راځي، هر څه خو د هغه په دست قدرت کې دي. بل د خپلوان رشتہ داران، یعنی دا قسمه خبرې د خلکو په ذهن کې راشي چې صرف دا سرسایه او صرف زکات دې ته خپل رشتہ دار کېنولي دي. دا غلطه خبره ده جی. دا نه چې ګینې هغې له د څوک سرسایه نه ورکوي، هغې له د څوک زکات نه ورکوي. بېشکه وله ورکه. ما ته یو ورځ یو سړی وایي چې یاره په موږ باندې فدیه ده د روجو، ما هم روجې نه دي نیولي او کور والا مې هم نه دي نیولي. وایي زموږ یو خور ده او ډېره زیاته غریبه ده، آیا زه دا د سرسایي دا پیسې هغې له ورکولی شم؟ ما ورته ویل مال نشي ورکولی. ویل ولې نشم ورکولی؟ مال ځکه نشي ورکولی چې دا اوس هغه ختمي کي. 100,000 روپۍ دې ورکړې، 10,000 دې ورکړي، 15,000 دې ورکړي، هغه هغې هفته پس ختمې کړي. بیا به څه کوي؟ هغه ډېر مالدار سړی دی. مالدار سړی دی. ما ورته ویل مال داسې وکړه چې مارکیټونه دي او پلازي دي او څه او څه دي، مال د دې نه یو 5 دوکانونه بیل کړه او دا د خور په نوم باندې کړه. نو هغې له به هره میاشت د دې کرایي راځي. نو د هغې ژوند به په دې باندې ښي، هغه به په دې باندې خپله ګزاره کوي. زموږ خلکو صرف دغې ته دغه کړي دي د دې څه وجه چې یاره دا پیسې زه هسې م ورکوم نو یا مې ګاونډي له ورکړی یا مې یو پردي سړي له ورکړی یا مې د جومات امام له ورکړی. خو د خپلې خور ته به پې لږې لمبرې جوړې کړم او هغې ته به دا وښیم چې یاره ما رشته داري وپالله. نو دا غلط سوچ دی، دا غلطه خبره ده. دا نه وایم چې ګینې هغوی باندې نه کېږي یا د هغوی له څوک نه ورکوي. بېشکه دغه موله ورکه، خو د هغوی د نورې زندګۍ دپاره خپل دغه خور ته وګوره، خپل ورور ته وګوره، خپل تره ته وګوره، ماما ته وګوره چې ستا په وس کې ده او هغه بېوسه دی. د هغه لاس امداد وکړه او بیا خاص کر په خصوصي توګه باندې په رمضان المبارک کې خلکو ته احساس کیږي، هر چاته د لوږې احساس هم وشي، هر چاته د تندې احساس هم وشي. خدای پاک خدا راوستم د دې دپاره ده چې د شتمنو خلکو ته، د مالدارو خلکو ته، زما د بندګانو ته د غریب د لوږې د درد پته ولګي چې د لوږې درد څه شی دی، چې ستا بچی وږی دی د هغه بچی هم دغه شانتې وږی دی. ته چې د خپل بچي لوږه نشي برداشت کولی، د هغه تکلیف سخته نشي برداشت کولی. مسلماني هم دې ته وایي، انسانیت هم دې ته وایي چې ته د بل په بچي باندې مو دردېږه، د بل په بچي باندې هم خفه شه. دغه یو څو خبرې مې په دغې بنیاد باندې وکړې چې رمضان المبارک را روان دی. نو موږ له پکې ښېګړې پکار دي په خصوصي توګه باندې د خپلو خپلوانو سره، د رشته دارو سره، د چمګاونډ سره هغې ته خیال وکړئ، هغه وګورئ چې ستاسو په وس کې څومره هم څه کیدی شي هغه د الله د رضا دپاره وکړئ او خپل آخرت په دې باندې ښایسته کړئ. جی ناظرین کرام، دا زموږ سره ډېر محترم او محتشم حضرت علامه مفتی اعجاز احمد حنفي صاحب چې ډېرې ښایسته خبرې وکړې. د را روان پروګرام دپاره د یو نوي عالم دین سره د هغې پورې ما لره کې اجازت وما علینا الا البلاغ.